जय जोहार संगवारी हो, राम राम। मोर ब्लॉग में आप सबो झन के स्वागत हे। तो जैसे कि आप मन ल पता होही संगवारी हो कि मैं हवं अपन घर में, तब मोर माँ ह का बनात हे आप मन ल देखावत हवं मैं ह। चलो आप मन ल, चलो संगवारी हो, ते धरे मोर माँ, मोर माँ का बनात हे देखो संगवारी हो, आप मन बताओ अगर चिन्हत हो का हरे त ये। त मोला देख के लगत हे कि भजिया हरे से करके, त भजिया हरे संगवारी हो, एती बनत हे। वे मन देखो का करत हवे मन ह, वे तीनों झन मोबाइल में घुसे हुए हे। देखो संगवारी हो, ये मन ला देखबे अभी मोर भाई कैसे करही संगवारी हो दे। वो त संगवारी हो, मम्मा के भजिया बन गे हवय एदे। त भजिया ल खाए के बइठे हवय हमन सब झन एदे। अब ये अपन म लुका लुहूँ चेहरा ल खात हवय, त खात हवय ये भजिया। त संगवारी हो, एला एकर एक्टिंग ले देखो एकर एदे। त संगवारी हो, मैं भी अब भजिया खा डरे हूँ। मस्त लगत हवय एदे, एक नंबर लगिस हवय खाए में। त अगर आप मन भी मौसम के मतलब बताओ संगवारी हो, त मोर ब्लॉग में लाइक, शेयर, कमेंट सब कर दू।